जय जोहार संगवारी हो, अगर आप मन के यहाँ आ जथे कोई अचानक से मेहमान, त आप मन मोर ये रेसिपी बना के खिला सकथो, काबर कि अभी आम के सीजन चलत हे, बहुत ही अच्छा आम भी आत हे, एकदम कम समय में अउ कम सामान में बन के तैयार हो जथे। जेन ला भी बना के खिलाहू, बिल्कुल भी नहीं बता पाही कि घर में बनाए हो करके। त एला बनाए बर मैं एक बड़े आम के गुदा निकाले हूँ, फिर मिक्सी के जार में इलायची के साथ पीस ले हूँ। ओकर बाद मैं एक पैन में डाले हूँ घी, अउ ओकर बाद 1 कप डाल दे हूँ एमे नारियल के चूरा, आधा कप दूध के पाउडर। सबो ला अच्छा से भूने के बाद एमे पीसे हुए आम डाले हूँ। सबो ला अउ अच्छा से मिला ले हूँ। फिर एमे मीठा अनुसार शक्कर डाले हूँ, अउ एला अच्छा से भूनना है ताकि पूरा पैन छोड़े के चालू हो जाए। फिर एला थोड़ा से ठंडा कर ले हूँ अउ एक प्लेट में डाले हूँ नारियल के चूरा। छोटे छोटे लड्डू बना के सबो नारियल के चूरा में अच्छा से लड्डू ला ना पूरा लपेट ले हूँ, ताकि ये दिखे में भी अच्छा लगे, खाए में भी बहुत अच्छा लगे। अउ हमर बहुत ही स्वादिष्ट मिठाई बन के तैयार होगे। आप मन भी एक बार बना के जरूर देख।